सच बात करूँ, तारीफ करूँ, तो बहुत अच्छा, लेकिन वो भगा गे हे, ओला बधाई देना है, तो ओला धर के लानो जाओ। नहीं, वीडियो के माध्यम से आप बधाई देवा। नहीं, आप जाओ, बोलो सतीश जैन बुला, धर के लाना। एल्सा घोष जावत हे। आगे से, आगे से। बिल्कुल बात करे के कोशिश करत हन और एल्सा घोष से कोशिश करबो बात करे के। बिल्कुल, बिल्कुल। वो निकल दिस। चलिए, चलिए, चलिए। चलिए, ठीक है, निकल गए। चलिए, सतीश जैन सर से बात करबो। मैं सर से बात करूँ। सच बात करूँ, तारीफ करूँ, तो बहुत अच्छा, लेकिन वो भगा गे। तो पब्लिक घेर लिस ओला ना यार। अच्छा। मैं सोचा तो तारीफ, बहुत बढ़िया जोरदार काम करे एल्सा पिक्चर में। अच्छा, डबल रोल में देखे? अरे, डबल रोल में जबरदस्त काम करे, तो ओला बधाई देना है, तो ओला धर के लानो जाओ। नहीं, वीडियो के माध्यम से आप बधाई देवा। नहीं, आप जाओ, बोलो सतीश जैन बुला, धर के लाना। वो दे ला, देखता। चलिए, सतीश सर, दीपक साहू के बारे में क्या कहना चाहेंगे? दीपक साहू ब्रिलियंट कलाकार है, बहुत जबरदस्त कलाकार है। दीपक साहू बहुत जबरदस्त कलाकार है, और जो भी कलाकार में दीपक साहू रहिथे, वो पिक्चर के स्टैंडर्ड लेवल एक, मतलब, ऊपर ही उठ जाथे ओकर पिक्चर के लेवल। हाँ। भूपेंद्र चंदनिया जो आपके साथ बहुत बढ़िया। आपके गुरु है, का कुछ नवा तो मोर चेला है। हाँ, हाँ। हाँ, तो वो बहुत बढ़िया काम करे, ब्रिलियंट काम करे, बहुत जबरदस्त डायरेक्शन करे, ओकर स्टोरी, कमाल के स्टोरी बनाए है और बहुत बढ़िया। और ये एल्सा घोष है, ये पिक्चर में बहुत जबरदस्त ब्रिलियंट काम किए, डबल रोल में छा गई है। अभी इतना भीड़ घेर लिया था, मैं चिल्ला रहा था "एल्सा, एल्सा", लेकिन इसको सुनाई नहीं दे रहा था, भागे जा रही थी। कैसा हवा उड़ रहा है सर? कैसे में भाग रहे हो? क्या चल रहा है? समझ नहीं आ रहा। सुनाई नहीं दिया सर, बोला। कैसा लगा सर आपको? अच्छा, बहुत बढ़िया पिक्चर थी, बहुत बढ़िया। एल्सा का काम बहुत अच्छा है, दीपक का काम बहुत अच्छा है, भूपेन ने तो मान गया। क्या स्टोरी बनाया भूपेन, बहुत बढ़िया स्टोरी थी। और एल्सा ने डबल रोल में, मतलब, लेकिन सर, दीपक साहू के साथ ना एक पिक्चर आप निकालना, इनके साथ। दीपक साहू के साथ। दोनों का जोड़ी अच्छा परफेक्ट है। हाँ, वो तो, हाँ। परफेक्ट है, एकदम परफेक्ट है सर। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। Thank you so much, thank you. Elsa ma'am, आप भी कुछ बोलिए ना। बिल्कुल, बिल्कुल, फिल्म रिलीज हो चुकी है, मैं राजा तैं मोर रानी, और सब लोग बहुत एंजॉय भी कर रहे हैं इसको, प्यार दे दिए। अरे, आप लोग भरपूर मया दुलार दो, पार्ट 2 क्या 3, 4 सब निकाल लेंगे हम लोग। Thank you. हाँ, प्लीज, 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 प्लीज। हाँ, एकदम, बिल्कुल, बिल्कुल, thank you. थोड़ा और रखे, रखे। दीदी, एक, एक। अरे, कॉम्प्लीमेंट तो देंगे। चलिए संगवारी हो, तो एल्सा घोष के हमन गोठ बात सुने हन, ओकर का कुछ कहना है फिल्म ला लेके। बिल्कुल क्रेज है, बिल्कुल लोगन मन ह सेल्फी लेना चाहत हे और सतीश जैन जब बुलाइस हवे तो बिल्कुल एल्सा घोष आइस हवे और अपन बात रखिस हवे, बाइट दिस हवे और फैन मैम, आप रानी हो कि वानी हो, बता पहले। जी बिल्कुल, एल्सा घोष के बिल्कुल देखा तो संगवारी हो, पब्लिक भीड़ कतना है, एल्सा घोष के दीवानगी जोन है, आप मन देखत हो। प्रभात टाकीज के नजारा आप मन देखत हो, दीपक साहू के रानी एल्सा घोष जावत हेवे, अउ कुछ गोठ बात करिस हेवे, दिखान आप मन ला।